जय जोहार, जय जोहार। मोर साथ में हे बुधारू भैया, मैं हूँ समारू भैया। हमन मन एक छत्तीसगढ़ कॉमेडी शो लेके आत हन भैया, कैसे का बात हे, आप मन बताओ। अब आपे मन बताओ का बात हे भाई, का सुनना चाहत हो, का बताना चाहत हो? बस बुधारू भैया कि एक बार जो है, हाँ। एक पापी आदमी हे अपन गांव के जो है नरक पहुंच गे रहिसे। अच्छा। हौ, हाँ। थोड़ा दिन बाद में ओकर देखथे कि एक सत्यवादी हरिश्चंद्र हा, अच्छा। ओकर नरक में आ जातिस। अच्छा। तो ओकर देख के बड़ा आश्चर्य होतिस ओकला। तो आश्चर्य के तो बातें हे। हाँ। जेला स्वर्ग में होना चाहिए, वो नरक में कैसे आ गे? और जेकर किरिया हा पूरा गांव वाला मन खात रहिसे कि एकर से बड़ा सत्यवादी कोई नहीं हवे। हाँ। सच बोलथे वो हा, और वो हा नरक में कैसे दिखत हे? हाँ। पापी आदमी के मन के भी जिज्ञासा आवत रहिसे, वो पहुंचिस ओकर महाराज सत्यवादी हरिश्चंद्र से, आप मन ला तो स्वर्ग में होना रहिसे। हाँ। ऐसे का काम कर दे हो कि आप मन यहाँ नरक में दिखत हो? हाँ। तो वह बोलिस, भैया, जो सत्यवादी हरिश्चंद्र रहिसे, का बतावं भैया तोला, मोर जो है बीवी जो रहिसे ना, बाई जो रहिसे, अच्छा। सुबह सुबह बिहनिया ले उठ जाथे। हाँ। और लाली पाउडर ला पोत लेथे। और लाली पाउडर पोत के मोर से रोज पूछत रहिसे, हाँ। मैं कैसे लगथौं करके। अच्छा। हौ, तो सत्यवादी हरिश्चंद्र बोलिस, भैया, अब दुनिया से तो, अब बाई से तो कोई जीत नहीं सकत। जीत नहीं सके। अब सबला सच बोलत रहेंव। हाँ। लेकिन अपन बाई से, जेकर बेंदरा कस थोथना रहिसे और लाली पाउडर पोत तो के पोते रहिसे, हाँ। अब मोर जो है जले में नमक छिड़क रहिसे, तो मोला बोलना पड़थे ओला। अच्छा। रोज सुबह बोलत रहेंव कि तैं बहुत सुंदर दिखत हस करके। ऐसे हे ना? अब बुधारू भैया, ओकर नाम का रहिसे मालूम हे आप मन ला? नहीं, मोला मालूम नहीं हे। सत्यवादी हरिश्चंद्र के नाम बुधारू रहिसे। ये दे रे, हाँ। आप मन ला नाराज मत हो बुधारू भैया, ऐसे हे बेंदरा के बात से मोला याद आ गिस कि अभी जो जमाना चलत हे ना, वह सब्बो मनखे मन अच्छा। बेंदरा कस व्यवहार करथे, बेंदरा कस बन गिस हे सब। अरे भैया, आप मन से विनती कर, मोला बेंदरा झन बना दे। तोला बेंदरा बनाए के बात नहीं हे बुधारू भैया, ऐसे रहिसे जैसे मनखा मन हे। अच्छा। गांधी जी एक बात बोले रहिसे। हाँ। तोला मालूम हे का, का बोले रहिसे गांधी जी? गांधी जी बोले रहिसे बेंदरा मन के बारे में। बेंदरा मन के बारे में बोले रहिसे, बुरा मत कहाव, बुरा मत सुनाव, बुरा मत देखाव। ऐसे बात रहिसे गांधी जी के, तीन बेंदरा रहिसे कि बुरा मत बोलाव, अब ठीक हे, बुरा, हाँ, मत देखाव, अब बुरा मत सुनाव। सुनाव। तो अभी जो मनखे मन हवे ना, अच्छा। ओकर हाथ में आ गिस हे मोबाइल। मैं समझ गया समारू भैया, आप का कहना चाहते हो? कि मोबाइल आ गिस हे ओकर हाथ में। हाँ। मोबाइल के बाद में का करथे वो? हाँ। काखरो से बात नहीं करथे। नहीं करे वो। बुरा करे के तो बात ही नहीं हे, हाँ। काखरो से बात ही नहीं करथे। कतको ला बोल ले। हाँ, हाँ, बात ही नहीं करथे। हाँ, करबे नहीं करे। दूसर हे जो है बुरा मत देखाव। बुरा मत देखाव। तो काखरो तरफ देखथे ही नहीं भैया। अरे, सही बोलत हो आप। नहीं देखथे वो। आप सही बोलत हो, देखबे नहीं करो। और देखे के बात अलग हे, ओला कुछ बोल भी देबो ना, हाँ। तो वो बुरा के बात ही नहीं हे, हाँ। वो सुनथे ही नहीं, हाँ, भैया। ओला बुराच का लगही ओला, जब वो सुनते नहीं हे, देखते नहीं हे। अभी का हे कि मोबाइल ऐसे यंत्र हो गिस हे, हाँ। एकर बने 24 घंटा हाँ। आदमी मोबाइल में कुछ करते रहिथे। हाँ। कुछ कुछ। सबो के वही बीमारी लग गे हे। बीमारी लग गिस हे। हाँ। तो ये बीमारी ला आप मन ला, हाँ। अभिषेक मीडिया और अभिषेक मूवीज वर्ल्ड, ओमा भी अभिषेक मूवीज वर्ल्ड में बढ़िया बढ़िया गाना आथे। हाँ। नहीं? आथे। फिल्म के काम चलथे। बहुत अच्छा। और अभिषेक मीडिया में हमन मन कई सारा उद्यम करथे, उद्यम करथे, हाँ। कॉमेडी शो करत हन हमन मन भी, कि आप मन के हंसाए के प्रयास करत हन। बिल्कुल, हाँ। हंसना बहुत कठिन काम हवे। बहुत कठिन। लेकिन करत हन ये उद्यम। करत हन। आप मन ला ये एक्ट पसंद आइस अगर, तो अभिषेक मीडिया ला लाइक करो, सब्सक्राइब करो और हमन मन ला, हाँ, हमन ला भी कमेंट्स करो। कमेंट करो कि कैसे लगिस हमन मन के ये उद्यम। जय जोहार, जय छत्तीसगढ़।